नाज़रीन, सॼे मुल्क या पाकिस्तान में अॼु मज़दूरनि जो आलमी ॾींहुं जोश ऐं जज़्बे सां मल्हायो पियो वञे। उन हवाले सां ॾिसूं था साकिब कुबर जी हीअ रिपोर्ट। पाकिस्तान समेत सॼी दुनिया में 1 मई मज़दूरनि जो अॼु आलमी ॾींहुं मल्हायो पियो वञे, पर हिकु ॾींहुं मल्हाइण सां मज़दूरनि जा हालात बदिलजंदे नज़र न अची रहिया आहिनि। पाकिस्तान जो हीउ मज़दूर तबिको सुबुह सवेर पंहिंजे कुल्हनि ते औज़ार खणी रोज़ी रोटी कमाइण लाइ घर खां निकिरंदो आहे। सॼो ॾींहुं मौसम जी सख़्ती ऐं मालिकनि जूं छिड़बूं बर्दाश्त कंदो आहे। सॼो ॾींहुं इंतज़ार बावजूदि जॾहिं रोज़ी मुयसरु न थींदी आहे त हू अखियुनि में ॻोढ़ा खणी घर तरफ़ रवाना थींदा आहिनि। अमेरिका जे शहर शिकागो खां मज़दूरनि जो हक़ूक़ लाइ जनमु वठंदड़ हीअ तहरीक सॼी दुनिया में जारी आहे, पर पाकिस्तान में मज़दूर अॼु बि पंहिंजे हक़ूक़ खां महरूम आहिनि। सियासी माण्हू मज़दूरी जी योमिया उजरत वधाइण जा नारा त लॻाईंदा आहिनि, पर हू पंहिंजी सियासत था चमकाईंदा आहिनि, पर मज़दूरनि खे मुआशी तहफ़ुज़ फराहम नथा कनि। 400-500 रुपया मिलंदा ई न, घर या सत भाती ई न, अटो वठूं 200 रुपया किलो। हाणे छा माण्हू वठियो वञे हितां खां? 500 रुपये में अॼुकल्ह छा थो मिले? ॾींहुं राति असां पंहिंजा घर छॾे वेठा आहियूं, बच्चा छॾे वेठा आहियूं, ऐं असां इहो सुबुह नाश्तो कयल आहे, ईअं वेठा आहियूं। मज़दूर तबिको ॾाढा परेशान पिया गुज़ारियूं। यकीन कंदे एॾा परेशान थी 40-50 साल जे अंदरि अहिड़ी बेरोज़गारी सां न ॾिठी, अहिड़ी बेरोज़गारी सां न ॾिठी। हीअ बेरोज़गारी को महांगाई जे करे थी आहे। सरो सीमत महांगो, मज़दूरी महांगी, हिन जे करे दुनिया कमु बंदि कयो वेठी आहे। असीं बेरोज़गार तमामु मजबूर आहियूं, ग़रीब तबिको तबाह आहे। सो महिरबानी कंदासीं थोरो सस्ताई थिए, थोरो मज़दूर तबिके लाइ रिलीफ अचे। रिलीफ असांखे इहो थिए रोज़गार खुले, सरकारी कम खुलनि, स्कूलनि जा कम खुलनि, फ़ौजी छावनियुनि जा कम खुलनि, रोडनि जा कम खुलनि, तरक़ियाती कम खुलनि, असीं पेट पाले सघूं। ॿियनि हुकूमतुनि में असां सामान जो घर जा टपड़ वरिता, हिननि में असां विकिणी पेट में खाधा। शहबाज़ शरीफ़ साहिबु चयो, मूंखे तकिड़ यादि आहे, तकिड़ कई त मैं कपिड़ा भी बेचूंगा लेकिन सस्ता ही करूँगा। पता नहीं कब कपड़ा बेचेगा, कब सस्ताई करेगा। एडी जेडी महंगाई थी है शुरुआत का वठी तकरीबन असांजे ॾींहं जो ख़र्चो आहे 1000 रुपया ऐं असां कमायूं 500 रुपया। अगर कंहिंखे 1500 रुपया दिहाड़ी चऊं था, 200 रुपया दिहाड़ी असां पंहिंजी वधायूं था त असांजे माण्हू गले में जलियो वठनि। आप दिहाड़ी ज़्यादा मांग रहे हो, लेकिन असांजो गुज़र नथो हले। गवर्नमेंट खे घुर्जे ॿियो कुझु न करे असांजे लाइ। दिहाड़ी वधाए असांजी 200 रुपया, दिहाड़ी न वधाए मिलनि में पघार वधाए। जेके मज़दूर मिलनि में कमु कनि पिया, भला असां मिलनि में वञी मज़दूरी कयूं। असां हिते पिया रोडनि ते धिका खाऊं, असां मजबूरी मां धिका पिया खाऊं, शौक़ मां धिका कोन पिया खाऊं। शौक़ मां केर बि हिते रोड ते अची सॼो ॾींहुं कोन वेंदो। हिन गर्मी में असां मज़दूरी लाइ वेठा आहियूं, लेकिन हिकु ॾींहुं दिहाड़ी लॻे थी, 8 ॾींहं फारिग आहियूं, वरी हुतां खयूं जहान पिया हलायूं। मज़दूर तबिको चए थो, जंहिं ॾींहुं घर वारनि लाइ 2 वेलनि जी मानी मिली वेंदी आहे, उन ॾींहुं उन्हनि जे घर में ईद जहिड़ी ख़ुशी हूंदी आहे। मज़दूरनि जे आलमी ॾींहं जे मौक़े ते हिन मज़दूर तबिके जेको आहे हुकूमत खां इहो मुतालबो कयो आहे त हिन मज़दूर तबिके खे जेको आहे पोइ रिलीफ ॾिनो वञे त जीअं पंहिंजी ज़िंदगी जेका उहा ख़ुशहाल गुज़ारे सघनि। कैमरा टीम सां गॾु साकिब कुबर, SS न्यूज़, हैदराबाद।